बोलो शंकर भगवान की जय, मैया पार्वती की जय, कार्तिक गणेश की जय। एक बार बोलो सच्चा दरबार की जय। हर हर महादेव। ए गुरु बहिना देखी जा, हम अपना महादेव जी के एगो चर्चा लेके आइल बानी। बड़ा बढ़िया चर्चा बा आ बड़ा बढ़िया मतलब भाव बा। देखी एगो गुरु बहिना अपना महादेव जी के बड़ा मन से गुरु मनले रहली, एकदम दिल से मनले रहली, दिल दरिया से। उनकर पति परमेश्वर रहलन तनी देख देख के जरूरत रहलन, चिड़चिड़ापन रहे। ए गुरु बहिना उनकर नया नया शादी भई रहे, अपन बचपन के गुरु बनवले रहली, उनका बर्दाश्त ना होत रहे। नैहरे के रहली, माने नैहरे के बचपन के शिष्य रहली। अपन ससुरा में अली तो गुरु जी के दया मांग चर्चा करस। अब कहीं भजन कीर्तन होके तो उनका यहाँ बर्दाश्त ना होके, कहस की जाई तो कहस की ना, कहस की जाई तो कहस की ना। बस का कहली कि उनका बर्दाश्त ना भइल से कैसे हमनी के मंदिर बा ऐसा ही चर्चा होत रहे। अपन घर से निकल के चल मंदिर पर चल गई चर्चा। ए गुरु बहिना उनकर पति परमेश्वर उठलन तो खबर भेजौलन कि जल्दी ओकरा के बुला लियो, हमारा बाबूजी के पगड़ी ना रही। अब तो केहू कही कि नया नोचर कनिया आइल आ जाके से चर्चा करे लगे। हां केहू कहिए कि गुरु बहिना के आज के आइल कनिया कल जाके से चर्चा। अभी ना न केहू जानी कि भगवान के भक्ति भी आ, भक्तिन भी आ तो भजन कीर्तन करे गोल भी आ। हां जे जानी उ जानी, जना बाबूजी के लाज में पड़ रहलन। उनका बाबूजी के इज्जत के ढेर मतलब एथु रहे, टेंशन रहे। अपन खबर भेजौलन दुगो तीन गो ना आइली, का कइलन कि फसरी लगा के मर गई। मर गइलन तो खीसी कि अब हमरा बाबूजी के पगड़ी ना रखलन, बोलावत तो नहीं खे आवत। ए गुरु बहिना का कइलन कि उनकर पति परमेश्वर मर गइलन। देखी जे महादेव जी से नेह लगा ली दिल से, उनका हर मनकामना पूर्ण होके उनकरा ब्रह्मा के मारल एथु के लिए लौटावे के बा। सब इनकर कहा मतलब इनकरे बस में सब है बा। जहाँ चलेलन तो देखी मरे के तो मर गइलन, चर्चा भी पूरा ना भई रहे। खबर गइल कि तार पति परमेश्वर फांसरी लगा के मर गइल। तब गुरु बहिना वजह से ना रोवत ताड़ी आ ना आवत ताड़ी। कहली कि ए गुरुजी तोहरे भरोसे बानी आ तहार बचपन के शीश हई आ तारा के दिल से मनले बानी। चाहे तू हमार सोहाग गुजार दो आ चाहे बसा दो आ चाहे हमरा के ये देश से निकलवा दो। जबले तहार चर्चा होई ना प्रसादी ले हम ना तले घरे जाई। का भइले गुरु बहिना कि उनकर मतलब अर्थी बना देहलन जा, उनका के मतलब बांध छान देहलन जा। खबर गई आरती होता गुरु बहिना आ एने कहली कि थोड़ा देरी मैंने कह दे जा रुके के। कहलन जा कि ओकर पति से बढ़ के शिव गुरु बाड़न तो शिव गुरु के ले रहो। ओही में 5 आदमी कहे के रोक, 5 आदमी कहे के ले चल। ए गुरु बहिना जब नौका रह सब कह सकी ले चलो, हजारों प्रकार के बात बोलो तो पुरानिया लोग रहे तो कहे कि देख लो जा तनी देखा दो जा। अब तो ओकर जीवन के साथी रहा यही उम्र में संग छुटी। तो ये गुरु बहिना का भइल कि ना बात मनलन जाए चल गइलन जाए। आगे आगे जाता ना जब गुरु बहिना हो जाले छूटल बड़ी तब पाछा पाछा चल देले बड़ी तब कहताड़ी का कहताड़ी कैसे कहताड़ी गोड़ तोरे लागी रामा पति जी के
तब का कहताड़ी अरे घोड़ा तोरे लागी रामा पति जी के भैया अरे पति जी के भैया घोड़ा लाता नहीं आया देखी महादेव जी के बड़ा लमहर बाही बा देखी और का कहताड़ी अरे घोड़ा तोरे लागी रामा घर के भैया अरे घर के लोगवा अरे गाँव घर के शमशान घाट पर का कइलन जा कि चिचिया तो जातड़ी ले ले भागल चल जातड़न जा पीछे पीछे रोत के उड़े चल जातड़ी यो तो जोड़ल सने हिरला टूटी गई अब तो ड्यूटी ना आयो तो वो लोग कहा ले यही उम्र में हमार का गिजन होई का ना होई कि तनी मुंह देखा दी जा ए गुरबैना ना देखावल लो ले जा के अपन ऊपर सीता बोझ दिहल लो जब चीता बोझ दिहल लो न त का भइल कि सलाई उ लोग के पास ना रहे तो सलाई ना रहे तो का कहलन जा कि केहू कहल कि जा जा सलाई लेके आवा जा तबे न फुकाई हो ते गुरु बहिना महादेव जी के लमहर बानी हो का कहली कि कहली अपना गुरु जी के सुमिरली कहली कि सत के गुरु होखब हमरा पति जी के कसम ना कसम लौटावे तारा लौटावे के बा त का कहली कि कहताड़ी अरे तोहरो जे गिरी गुरुजी घोड़ा चरनिया अरे चरनिया
छाप के बैठ चिता उता के मारली कि मैं छिटा गई के बात रहे। आ महादेव जी के भभूत ले लही रहली चट दे के मुंह में डाल के एक अधूरी गंगा जल डाल देली राम राम कह के उठ के बैठ गई जय हो महादेव। ए गुरु बहिना अब तो ओइजा सबकर मुंह पकड़ के पता न गई देखावत ना रहनी ना देखावत रहनी आजा मननी जति मतलब सती बिया ए गुरु बहिना ओइजा उनकर जय जयकार हो गइल कि नाही महादेव जी के असली भक्त बाड़ी उनकरा के मतलब सब देवता माने गांव जवार सब उनका के देवते माने लागो देवी के रूप माने लागो जवने कहस तवने गांव घर सभे माने लागल गुरु बहिना इहे कह के अपना गुरु के चरण में दोबारा प्रणाम कर दनी हे गुरुजी हमरा से जो गलती सही भइले त क्षमा करब हे गुरु बहिना लोग जितना लोग हमार चैनल देखत होई हमार भजन सुनत होई सब क्षमा करी।